बदहाली पर भाई नहीं करत के हूँ बात बा। चुक भुक बिजली मामा जी के दिहल सौगात बा। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? नकली बीज मिलावटी खाद भाई भर भर के बिकात बा। एही से किसान फांसी लटके जहर माहुर खात बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। काबा एमपी में काबा समझ रहे हो? डीजे कुंदन राजा। तो का हाल बा भाई लोग, आशा करते कि अच्छा होगा मस्त हो। तो फिर भैया एगो न्यू सॉन्ग आइल बा एमपी में का बा नेहा दीदी होले वाली। आप लोग इंट्रो में सुननी हजा कि किसानन के बदहाली के कोई बात सुनत नहीं बा। आ मामा के चुकबुक लाइट आ वैसे ही बाटे। आ खाद भैया एकदम गलत माल भर भर के खूब खाद बेचाता। आ उ खाद जब किसान के जाता तो किसान अपन हार्ट अटैक के फांसी अटक जाता कि अब हम इतना रुपया लगैनी धान होते नहीं के आ खाद दून हमर बा। तो भैया भर भर के जब बेचाता तो वही पर नेहा दीदी सॉन्ग होले वाली। आप लोग लास्ट तक सुनी जा। बहुत एमा गद्दाफार इलेक्शन का माहौल में ऐसा गाना दली की बहुत कठिन बा इलेक्शन निकालो। तो आप लोग वीडियो में गांव के नल जल योजना बिजली बिल के कारण बंद बा। तो भाई लोग आप लोग सुननी है नेहा दीदी तरी की गांव के नल जल योजना लाइन बिजली खातिर बंद बा। कुल ठप बा, खाली झूठो को पाइप बिछावल बा, पानी सानी आवत नहीं के। जब लाइन भैया शुद्ध से ना जाए तो पानी कहाँ से आई? तो देख लो एक गद्दाफार खबर वाली देहाती में ले मैटर बा खाना बा। तो एक लास्ट तक सुना। पानी के बा परेशानी ये मामा सूखा से सब तंग बा। पानी से बा परेशानी ए मामा सूखा से सब तंग बा। तो ठीक बा सब तंग है बा। तू एकदम गाना तो सत्य बा। आगे यहाँ दीदी सुना है भाई लोग के। मानवता सूचकांक में अरे हूँ में सबसे नीचे बा। आप लोग सुननी है कि मानवता के नाम पर मानवता एगो होला थोड़ा सा वो में ही नीचे बा। काबा एमपी में काबा एमपी में का बा नेहा दीदी के सॉन्ग बा। आगे तक भैया सुनिया जा। बहुत गर्दाफार अब होखे वाला बा। आप सुनो जा। लोहा सीमेंट भइल बा महंगा टैक्स बढ़ल बा सरकारी। सुन जा भैया लोहा सीमेंट भइल बा महंगा आ टैक्स बढ़ल बा सरकारी। बार नेहा दीदी बा तू ही एगो भोजपुरी में गायक बालू कि सबकर निचोड़ निकाल के गाना के माध्यम से सुना देलू। तो भैया लोग ऐसा पॉइंट सुने खातिर गाना के माध्यम से तो लग रही है वीडियो में। थरिया से बाहर बा भैया दाल रोटिया तरकारी। थरिया से महंगा भइल बा ए भैया दाल रोटिया तरकारी। एक नंबर तू सत्य बात कहतलू। थरिया बहुत सस्ता बा मगर थरिया में खाए वाला जो आइटम बा भैया उ कुल महंगा बा दाल और तरकारी। तो आगे यहाँ दीदी अपन गाना के माध्यम से का सुनावतली। नून असतुआ आटत नहीं थे ई कैसन बा लाचारी। तो भाई लोग नून सतुआ आटत नहीं खे ई कैसन बा लाचारी। लाचारी ये बा कि जौन मामा आइल बा ना यही से और कुछ नहीं के मामा हट जिया कुल काम खत्म हो जाई। तो आगे यहाँ दीदी का सुनावतली। गरीब तो गरीबे रह गईले अमीर भइले व्यापारी। गरीब तो गरीबे रह गईले अमीर भइले व्यापारी। तो भैया गरीब ना होई तो अमीर कैसे होई? अमीर बा खुद व्यापारी हो जाता। कैसे ओकरा पास पूंजी बा। गरीब के पूंजी नहीं के। तो अपन गाना के माध्यम से भैया जे समझे वाला होई ये समझ जाए कि गरीब तो गरीबे रह गईले अमीर होता व्यापारी। तो आगे एक गाना के माध्यम से काबा एमपी में काबा एमपी में काबा। भैया एमपी में कुछ नहीं के ले दे के साफ खत्म बा। इलेक्शन बा इलेक्शन में एकदम सफाई एकदम खत्म बा। कोनो होड़ी नहीं के एमपी में कुछ नहीं के। तो ये अपन नेहा दीदी गाना के माध्यम से सबके सिखावत तड़ी कि अब बोले सब कोई सतर्क हो जाओ ना तो इहे हाल होई और कुछ ना हो। जवन ई हाल चलता ये करो ले बेहाल होई। तो भाई लोग अगर ये वीडियो अच्छा लगल हमार तो एक लाइक करके शेयर कर देव जा। अगर चैनल पर नया आनी तो चैनल के सब्सक्राइब कर देव। अगर फेसबुक पेज पर आनी तो पेज के फॉलो कर देव। हिला तनी फिर कोनो ऐसा दूसर वीडियो लेके अब तक के लिए आप लोग से विदा मांगता। नमस्कार प्रणाम धन्यवाद।